मत्तयोस अध्याय 22, मत्तयोस अध्याय 22। अउरिम ईसुस जोक्खा ख़ीरी गुट्ठी ती तेंगा हेलरस। आस बाचस, मेर्ख़ा राजी ओर्त बेलस लेखा रई। आस तंगदसी बेंजा गे कोहाँ बेंजा मंडी सरजमा नंजस, अरा इकला बेंजा मंडी सरजमा मंजका ख़ने आस तंग्है जोंख़ारिन एड्डका आलारिन बेंजा नू मेख़ा गे तइयस। आर बरआ मल बिद्दियर। अउंगे आस अउरिम तंग्है नन्ना जोंख़ारिन एड्डका आलारिन तेंगा गे तइयस। एरा, एन मंडी खटचकदन, मेक्खो अरा डढ़रका अड्डो गुट्ठी पिटरकी रई, अरा उर्मी सरचकी रई। बेंजा मंडी ओना गे बरा, लेकिन आर तुस्सियर अरा तम्है तम्है नलख गे केरर। ओर्तोस ख़ल्ल गे अरा नन्नास खेदा पिटा गे किर्रिम बिच्चियस। लेकिन नन्नर एंगरका रहचर, आर आसी जोंख़ारिन धरचर ती कड़चर अरा पिटियर। अउंगे बेलस कैररस ती तंग्है फौदन तइयस ती अबड़ा पिटुरिन पिटियस अरा आर ही पद्दन बस्सियस चिच्चस। ख़ने आस तंग्है जोंख़ारिन बाचस, बेंजा मंडी गा सरचकी रई, लेकिन एड्डका आलर जोगे मल मंजर। अउंगे दोफा डहरे तरा कला, ए बग्गे आलर ख़क्खरओर, ओर्मारिन बेंजा एड़पा नू एड़आ ओन्द्रआ। अउंगे अबड़ा जोंख़र डहरे तरा केरर ती कोड़े मल कोड़े एवंदा आलारिन ख़क्खियर, ओर्मारिन ख़ोंड़चर बेंजा एड़पा पइहर ती निंदिया केरा। लेकिन एका बारी बेलस मदी अड्डा नू एरा गे कोरचस ख़ने असन आस ओर्तो बेंजा किचरी बिगर अतका आलासिन ईरियस। अरा आस आसिन मेंजस, अना संगी, नीन इसन बिगर बेंजा किचरी अतका एकासे भितरी बरचकय? लेकिन आसी बई मल चलखरा। ख़ने बेलस तंग्है जोंख़ारिन बाचस, ईसी ख़ेक्खा ख़ेड्डेन हेआ ती बहरी ता ऊख़ा नू हेबड़ा चिआ। अइय्या चीख़ना दरा पल चबरना मनो, एन्देरगे का एड्रका बग्गे रअनर, लेकिन चजरका जुक्की रअनर। ख़ेन फरीसीर केरर ती भेंट मंजर ती कछनखरर का ईसुसिन आसी कत्था ती एकासे बझाबओत। आर जोक्को तम्है चेलारिन अरा हेरोदीरिन ईसुस गुसन बआ गे तइयर, अना गुरु, एम अख़दम का नीन उजगो आलय अरा नीन धर्मेसी डहरेन मानी गने तेंगदय। नीन आलर एन्देर सोचओर अदी पत्त नू गुनन मल नन्दय, अरा नीन तीना मल ख़ाड़दय। अउंगे एमन तेंगा, नीन इदी पत्त नू एन्देर सोचदय? यहूदी नेग नमन कैसरस गे मलगुजारी चिआ गे ईसई का मला? लेकिन ईसुस आर ही चतरा आबोन अख़स ती बाचस, नीम उतुरमांडु आलारो, एंगन एन्देरगे बीड़दर? मलगुजारी चिअना ही ओन्टा ढिबन एदा। ख़ने आर ओन रोमी ढिबन आस गुसन ओन्द्रर। अरा आस आरिन मेंजस, ई छपा अरा नामे नेखय? अरा आसिन बाचर, कैसरसी। ख़ने आस आरिन बाचस, अउंगे कैसरस गे एन्देर चिअना रई अदिन कैसरस गे चिआ, अरा धर्मेस गे एन्देर चिअना रई अदिन धर्मेस गे चिआ। ख़ने आर ईसुसी ई कत्थन मेंजर ती अंचकरर केरर, अरा अम्बियर ती किर्रिम बिच्चियर। अउलाम केचका ख़ोख़ा उज्जा चोअना रअम मलकी बऊ सदुकीर ईसुस गुसन बरअर की मेंजर, अना गुरु, मूसस एमा गे एन्ने पेसका चिच्चस का एकअम ओर्तोस बिगर ख़द्द ख़र्रा ही खेअदस कादस, अरा आसी तंगआली उज्जाली होले आसी भइयोस गे अदिन बेंजरना ती केचका तंग्है भइयोस गे ख़द्द कुन्दुरतअना रई। ओंघोन एम्है नू सात भइयोर रहचर, कोहाँस बेंजरस ती बिगर ख़द्द ख़र्रा केच्चस केरस। चड्डे तंग्है आलिन भइयोस गे अम्बियास केरस। मझलस अरा सझलस हूँ एन्नेम नंजर, अरा सातियो भइयोर गुट्ठी एन्नेम बेंजरर। ओर्मर ती ख़ोख़ा आ मुक्का हूँ केच्चा केरा। अक्कुन एमन तेंगा, उज्जा चोअना नू आद सातियो भइयोर ती नेखय मनो, एन्देरगे का आद ओर्मर ही मुक्का मंजकी चा। ईसुस आरिन आना किर्ताचस, नीम नेम्हा पुथी नू उज्जा चोअना ही पत्त नू एन्देर लिखरकी रई अदिन बलदर अरा धर्मेस एन्देर नना ओंगदस अदन हूँ बलदर। ई चड्डे नीम अन्नेम मलदव सोचदर, एन्देरगे का केचका ती उज्जा चोअना नू आलर अरा आली मल बेंजरनर महले मल बेंजनर। लेकिन आर मेर्ख़ा नू मेर्ख़ा पायकर लेखा मनोर। लेकिन केचका ती उज्जा चोअना ही पत्त नू एन्देर नीम धर्मेस ही कत्थन मल्ला पढ़चका का धर्मेस मूसस ती एन्देर बाचस, एन अब्राहम्स अरा इसहाक अरा याकूबस ही धर्मे हिकदन। आस केचका आलर ही धर्मे मलदस, लेकिन आस उज्जना आलर ही धर्मेस हिकदस। इदन मेंजर ती आलर आसी तेंगना ती अकबक मंजर केरर। ईसूस सदुकिर ही बइयन उठचस बअर की फरीसिर मेंजर ख़ने आर ख़ोंड़रर ती भेंट मंजर। अबड़र ती ओरतोस ने यहूदी नेग गुट्ठिन दवले अक्खस आस आसिन बीड़आ गे मेंजस। अना गुरु, मूसस ही नेग नू उर्मी ती कोहाँ पेसका एकदा हवे? अरा ईसूस आसिन बाचस, नीन निंग्है धर्मे उर्बसिन निंग्है उर्मी जिया अरा निंग्है उर्मी बोलता अरा निंग्है उर्मी लूर गने चोन्हा नना। कोहाँ अरा मुन्द पेसका गा ईदिम हवे, अरा ईद लेखा दोसरा पेसका ईद हवे, नीन निंगन एकासे चोन्हा नन्दय, अन्ने निंग्है उर्बा परबारिन चोन्हा नना। इबड़ा एंड़ पेसका दिम सौंसे नेग अरा धर्मेसी कत्था तिंगुर ही मूली हवे। फरीसिर ख़ोंड़रका रहचर ख़ने ईसूस आरिन मेंजस, मसीसी पत्त नू नीम एन्देर सोचदर, आस नेखय बनस ता हिकदस? अबड़र आसिन बाचर, मसीस दाऊदसी ख़द्दस हिकदस। आस आरिन मेंजस होले, दाऊदस नेम्हा बोलतस नू मन्दस ती आसिन एन्देरगे उर्बस बअदस एकासे का? धर्मे उर्बस एंग्है उर्बसिन बाचस का, नीन एंग्है तीना पक्खे ओक्कर की एंग्है गने राजी नना। एन निंग्है बैरारिन नास नंजख़च्चोन। दाऊदस आसिन उर्बा मेख़दस होले आस आसी बनस ता आलस एकासे मना ओंगदस? अरा ने हूँ इदही पत्त नू ओन कत्था हूँ आना किर्ता पोल्लर। अउला ती नेका हूँ फिन आसिन मेना गे ढीढ मल मंजा।